ॐ यं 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 यत्सरूपं दशदिशि वदनं भूमिकम्पायमानं सं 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 संहारमूर्ति सुवंकुटजटाशेखरं चन्द्रबिम्बं दं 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 दीर्घकाय विप्रतनकमुखं चोर्ध्वरूयं करालं पं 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 पापनाशं प्रणमत सततं भैरवं चित्रपालं रं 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 रक्तवर्ण कटककटितनुं तीक्ष्णदृष्ट्रा विशालं घं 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 घोर घोष गग गग गर्गरा घोरनादं कं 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 कालरूपं घग घग घगितं ज्वालितं कामदेहं दं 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 दिव्यदेहं प्रणमत सततं भैरवं चित्रपालं लं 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 लम्बदन्तं लललललुलितं दीर्घजिह्वकरालं धूम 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 धूम्रवर्णस्फुटविकृतमुखं मासुरं भीमरूपं रुं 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 रुण्डमालं रुधिरमयमुखं ताम्रनेत्रं विशालं नं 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 नग्नरूपं प्रणमत सततं भैरवं चित्रपालं वं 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 वायुवेगं प्रलयपरिमितं ब्रह्मरूपं स्वरूपं खं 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 खड्गहस्तं त्रिभुवननिलयं भास्करं भीमरूपं चं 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 चालयन्तं चल चल चलितं चालितं भूतचक्रं मं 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 मायाकायं प्रणमत सततं भैरवं चित्रपालं खं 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 खड्गभेदं विसमृतमयं कालकालान्धकारं चिक् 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 क्षिप्रवेग दह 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 नेत्रसन्दिग्धमानं हुं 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 हुंकारशब्दं प्रकटितगहनगर्जितभूमिकम्पं बं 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 बाललीला प्रणमत सततं भैरवं चित्रपालम् ॐ तीक्ष्णदृष्टमहाकाय कल्पान्तं दहन प्रभु भैरवाय नमस्तुभ्यं अनुज्ञां दातु महर्षि। ॐ